आप सबो झन ला मोर चैनल म स्वागत हवे। आज देखथन मूली अउ आलू के झगड़ा। ए छोटे से वीडियो ला पूरा देखहू। सब्सक्राइब जरूर करहू। देखव, मोला लोग कच्चा, सलाद अउ पराठा म खाथे। मोर स्वाद सबसे अलग हे। तें बढ़िया हवस, फेर मोर बिना रसोई अधूरी रहिथे। सब्जी होवय, समोसा होवय, पराठा होवय या चिप्स, सब म मोर जरूरत परथे। कक्का, देखव ई मूली का, हमका कछु समझत नहीं है। झूठ बोलत है ए आलू, असली राजा तउ हम हई। हाँ। अरे, तुंहर दूनों के अपन-अपन महत्व हे। मूली ले शरीर ला ताकत अउ सेहत मिलथे, अउ आलू ले पेट भरथे। एक दूसर के बिना तुलना नहीं। अब ले हमन झगड़ा नइ करबो। मिलजुल के सबके काम आहूं। कखरो घमंड नइ करना चाही। हर इंसान अउ हर चीज के अपन-अपन महत्व होथे।